ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1142 दँ तछलागा एकादशी शुक्रबार दी। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथं न्ह्याना वयाच्वनाच्वंगु WNO daily broadcast ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना, जि थौंया ज्याझ्वःया ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। WNO पाखें न्हियान्हिथं झीगु नेवाः भाय् गुगलय् दुथ्याकेगु निंतिं आजु कयाः Google Translation and Validation Session बहनिसिया 7 ता ताःइलंनिसें न्ह्याना वयाच्वंगु दु। अथे हे थीथी ख्यलय् थःगु योगदान बिया वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्वपिं नाप खँल्हाबल्हा यायेगु आजु तयाः थ्व WDV ज्याझ्वः न्ह्याना वयाच्वंगु जुल। थुकियात निरन्तरता बीगु कथं WNO daily ब्रोडकास्टया थौंया 330गु ब्वय् अतिकं हे, अतिकं हे हनेबहःम्ह पाहां व्यक्तित्व पाहां जुयादी। वय्कः कलाकारिताया क्षेत्रय्, उकिसं नं थीथी विधाय् अतिकं हे निपुणम्ह व्यक्तित्व खः धाःसा कलाकार क्षेत्रय् वय्कः शास्त्रीय नृत्य, अथे हे प्याखं हुलेगु, प्याखं म्वः, लिसेलिसें म्ये हालामि नं वय्कः जुयादी। वय्कलं नेपाल भाषाया अथे हे नेपाली भाषाया नं आपालं संकिपाय् नं म्हितादीगु दु। नेपाल भाषा विधाय् मन क्वसाःपिं सायद कम मनूतय्सं वय्कःयात म्हमस्यू जुइ। अथे धाये, वय्कःयात म्हमस्यूपिं सायद दु हे मदु जुइ धकाः धायेमाली। वय्कः जक मखुसें वय्कःया सकल छेँजःपिं कलाकार क्षेत्रय् अतिकं हे निपुण व्यक्तित्व जुयादी। थौंया ज्याझ्वलय् वय्कलं नेपाल भाषा लिसें नेपाली भाषाया कला क्षेत्रय् याना वयाच्वनादीगु अमूल्य योगदानयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ धासें, वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वलय् लसकुस याये। वय्कः जुयादी नांजाःम्ह प्याखं म्वः, प्याखं हुलामि, म्ये हालामि, हनेबहःम्ह मय्जु नगिना जोशीजु। ज्वजलपा म्याम। ज्वजलपा। WBD त यक्व यक्व सुभाय् बियाच्वना थौं थ्व इन्टरभ्यू लागि। हजुर। यक्व यक्व सुभाय् म्याम। म्याम, म्हफु? ठीक हे दु। हजुर। हजुर, जि नं पाय्छि जू म्याम। नकतिनि छि भ्वय् वना झायादियो धकाः धयादिल ला, अथे अथे जुल जि। अथे ला मखु, अय्सां नं थन त्वःफी धकाः ग्यानाः ब्वाँय् ब्वाँय् वयागु। हजुर, हजुर। हजुर, आः झी खँल्हाबल्हा न्ह्यःने न्ह्याके दक्वसिबें न्हापां छि थौंकन्हय् चाहिँ विशेष यानाः गुकथं छिगु दिं चाहिँ गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, गुकथं गयुपति ज्याय् चाहिँ आबद्ध जुयाच्वनादियो दु? आः थौंकन्हय् धायेगु खःसा ला थ्व यक्व लिपा चाहिँ नि जिं चाहिँ थ्व म्ये रेकर्ड यानाच्वनागु दु। न्हापा चाहिँ नि भचा ग्यापय् जुल। आः चाहिँ नि थ्व अखुन्हु कार्तिक महिना छपु पाहांचह्रे म्ये पिकाना, अन अखुन्हु तिनि यक्व हे मरुनि। उकी चाहिँ नि झीसं चाहिँ नि आः थ्व लोकगीत हे धायेमाल छगू लोकम्ये नेवाःयागु चाहिँ नि जिं चाहिँ त्वःते मखु जिं धाःगु विमोचन याना, जिं ला लय्ताः जिं ज्या यानाच्वनागु खना। हजुर। धाःबलय् थौंकन्हय् छि विशेष यानाः म्ये हालेगु क्षेत्रय् छिगु दिं चाहिँ न्ह्यानाच्वनागु दु धकाः धायेमाली। खः, अथे हे धायेमाल। आः रिटायर नं जुइ धुंकल अफिसं, ज्याझी दु मखु, उखे थुखे न्ह्यइपुका जुयाच्वनागु दु। हजुर। हजुर। धाःबलय् आः छि कलाकार क्षेत्रय्, दक्व क्षेत्रय् नं निपुण जुयादी, प्याखं हुलेगु लिसें कयाः, प्याखं म्वः जुयाः लिसें म्ये हालेगु क्षेत्रय् नं निपुण जुयादी। न्हापांखुसी छिगु कला विधा, छु कलाकारिता क्षेत्रय्, कलाकारिता क्षेत्र छि न्ह्यब्वयादियागु खः? दकलय् न्हापां ला जि खासय् चाहिँ नि जि म्ये हालेगुलिइ हे वनागु खः, मखु ला। अले अन चाहिँ नि जिगु स्कुलया टाइमय् चाहिँ नि थ्व सांस्कृतिक कार्यक्रमय् चाहिँ नि जि ब्याकग्राउन्ड म्ये हालेगु धकाः जि स्कुलय् चाहिँ नि एकदम एक्टिभ जुयाः चाहिँ ज्या यानागु खः। अनं लिपा वना कि अले झी थ्व राज्याभिषेक धकाः थ्व नेपाल एकेडेमीलय् जिमित चाहिँ नि सःतूबलय् चाहिँ अन चाहिँ नि म्ये हालेगुलिइ सःतूगु खः। अन स्वस्वं स्वस्वं म्ये हालेगुलिइ वं वं लिपा गनं गनं जितः सिक्क प्याखं ल्हुइ मास्ति वल। म्ये हाहां प्याखं स्वस्वं स्वस्वं थःके नं अथें वःथें वःथें जुल छु। सय्का मखु कि जि अथें वःथें वःथें जुल। जि नं छकः प्याखं ल्हुइ नि धकाः धइबलय्, ज्यू, छंके बांलाक वः ला धकाः। जिं याना स्वये का धकाः धया। यानाबलय् चाहिँ नि बां हे लात, छुं हे मस्यंक जिं मधुंक चाहिँ नि यानाबलय् उबलय्निसें जि प्याखनय् चाहिँ नि लगे जू धायेमाल का। हजुर। धाःबलय् आः छिगु दक्वसिबें न्हापां छि म्ये हालादियो, म्ये हालामि जुयाः थःगु पति थ्व करियर न्ह्याकादियो धकाः धयादिल मला। हजुर। म्ये हालेगु निंतिं चाहिँ गुकथं, छिगु निंतिं चाहिँ प्रेरणा स्रोत चाहिँ गुकथं दइनि, गुकथं मिले जुल? हजुर, हजुर। प्रेरणा ला धायेगु खःसा जिमि जहान, द्वारिकालाल जोशी, वय्कःपाखें जितः चाहिँ प्रेरणा मिले जूगु खः मखु ला। आः वय्कलं म्ये स्यनादी, जिपिं हालीपिं जुल मखु ला। अले उबलय्निसें चाहिँ नि वय्कःयागुपट्टि संगीतय् हालीगु बानी जुल। उबलय्निसें जिगु सुरु जुल धायेमाल का जिगु क्यारियर। हजुर, हजुर। अले न्हापांखुसी छिं म्ये हालादिउपट्टि म्ये चाहिँ गुपट्टि खः? न्हापा चाहिँ नि ला स्कुलय् ब्याकग्राउन्डय् म्ये हालागु खः मखु ला। हजुर। आः जस्तै व खुन्हु तिनि भरेनु पाँचह्रे म्ये जुल। अले थ्व चाहिँ नि लोकम्ये जुल, व 50 वर्ष न्ह्यः हे जिमिसं स्कुलय् हालागु। आः थौं वया चाहिँ जि वया म्येत चाहिँ नि रेकर्डिङ याना जि पितब्वया, पितब्वया। अनं लिपा चाहिँ नि रेडियो नेपालय् वना भोइस टेस्ट याना, भोइस टेस्ट याना चाहिँ नि अन लोकगीत, लोकम्ये हाला चाहिँ नि भोइस टेस्ट पास याना। अले अनंनिसें चाहिँ नि जिगु म्ये चाहिँ नि सुरु जू धायेमाल का। हजुर। धायेबलय् जि दैनि व छिउपट्टि म्ये मध्ये यौवनया गाच्वः ब्वय्का धाःपट्टि म्ये नं न्यनागु मला, व म्ये चाहिँ गुकथं सुरु जुल, व न्हापांगु म्ये खः कि गथे खः म्याम? व म्ये चाहिँ नि गथे धाःसा, वइसिकं न्हापाया नं म्ये दु, तर चाहिँ नि थ्व यौवनया गाच्वः धाःपिं म्ये वय्कलं चाहिँ जितः हे स्वया चाहिँ नि, जितः हे खना हे चाहिँ नि च्वयु धकाः धयादिउ मखु ला। अले उबलय् चाहिँ दक्वसिबय् न्हापां चाहिँ नि, हे धाःसा थ्व एकदम हे पपुलर जुल। थ्व म्ये पहिला चाहिँ जिमिसं हालागु खः। हजुर, हजुर। हजुर। अले आः जि छगू युट्युबपाखें छगू भिडियो सेयर याये, असारया म्ये जुल। हजुर। हजुर, व म्ये छगू सेयर याये, अनं लिपा थ्व म्ये बारे चाहिँ जितः कनादिसँ नि। हस्, हस्। जिथाय् अड्के जुल थें च्वं। स्यन। मामया पाखें अझ कन्टिन्यू यायेमाः थें च्वं, मामं म्ये हालाच्वंगु पति खनाः जितः थ्व सेयर याये मते धकाः धाःगु थें च्वन। आः थ्व म्ये मामं छकः हालादिल, आः न्हाचः भिडियो सेयर यानाच्वनाबलय् मामं म्ये हालाच्वनादीगु खंगुलिं मला। अथे जूगुलिं थ्व कम्प्युटरं जितः म्ये हाके मते, म्ये हाके मते, अन मामं म्ये हालाच्वनादीगु दु धकाः धयादीगु थें च्वं। हजुर म्याम, छकूचा म्ये हालादी। छखुलाय् पूम्ह छही दाइचा, झंगलय् च्वंच्वंम्ह चुलिमैचा। थ्व छखुलाय् पूम्ह छही दाइचा, झंगलय् मवःम्ह छथें च्वं। पुवातुनि पुजाया दाइ, म्हाइपुनि पुजा खेच गात खुलाचा। पुवातुनि पुजाया दाइ, म्हाइपुनि पुजा खेच गात खुलाचा। हजुर, आः थ्व म्येया पति ब्याक स्टोरी चाहिँ सेयर यानादिसँ ले। आः थ्व म्ये चाहिँ नि खास चाहिँ थ्व झी 13-14 वर्ष दत थ्व चाहिँ नि माया रे रत्न धाःगु फिल्मया खः। जि चाहिँ नि न्हापा चाहिँ नि थ्व रात धाःगुलि टेलिफिल्मय् जुल, लक्ष्मी धाःगु टेलिफिल्मय् पहिला म्हितौ जुल। अनं लिपा चाहिँ थ्व फुल फिल्म चाहिँ म्हितौ चाहिँ थ्व हे खः, माया रे रत्न धाःगु फर्स्ट फिल्म। अले उखे चाहिँ नि थ्व चाहिँ नि म्ये चाहिँ नि थ्व सक्वय् चाहिँ नि विष्णु सक्व धाःम्हस्यां चाहिँ दय्कूगु फिल्म जुल। अन चाहिँ थ्व वैशाख महिना, अन चाहिँ नि वर्षय् निकः चाहिँ नि वा पिउ जुयाच्वन खनी मखुला। अले अन थ्व फिल्म सुटिङ जूबलय् व फर्स्ट टाइम चाहिँ नि व चाय् चाहिँ नि दुहां वनेमाःबलय् जि स्यू ज्यात छु। पलाः तयेबलय् नि याये माःगु जुल, अले पलाः ठ्याक्क लखय् तइबलय्, व चाय् तइबलय् स्वाल्ल तुति वंबलय् जितः ला की काये वइ थें ग्याना। एकदम हे ग्याःगु का, तर चाहिँ नि सिक्क न्ह्यइपुसे जुयाच्वन खनी चाय् दुने पलाः तइबलय्। अय् वैशाख महिना व लखय् जक व चाय् पलाः जक दुहां सार्किल शीतलता थःत महसुस जुल, न्ह्यइपुसे का। अय् याना चाहिँ म्ये चाहिँ सुटिङ जूगु खः। तर थ्व म्ये चाहिँ नि जिगु निंतिं चाहिँ सिक्क चाहिँ भाग्यमानी खः जि। एकदम हे चाहिँ नि, उखे व म्ये याना जितः चाहिँ थन वर्ल्डय् त म्हस्यू थें म्हसीकल थ्व म्ये याना। तसकं तसकं लोकं ह्वाःपति म्ये थ्व ला मला। आः थौंकन्हय् झीसं सिनाज्याया म्ये, ऋतुया म्ये ला झीसं न्यने दइ मखुनि सा अपाय्सकं। आः व इलय् पति थौं तक नं लोकं ह्वाः, थौं तक नं उलि हे प्रख्यात दु, दक्वसिया म्हुतुइ दइ नि। आः थौंकन्हय् आः सिनाज्या वःगुलिं नं जिं थ्व सेयर याये मौका दु खः मला। तसकं न्ह्यागु न्यंसां न्यने मगाः, न्ह्यागु स्वःसां दइ नि, गय् न्हिले वास्ते पति, गय् न्ह्यइपुसे पति भिडियो नं, अथे जुल त गय् तसकं हे बांलाः पति मा। जितः चाहिँ नि हरेक थासय् वनीबलय् चाहिँ नि थ्व मनूसं म्हस्यू थें च्वं धाइ। अले पुवाचा निपुचा धाल कि दक्वस्यां हे म्हस्यू। जितः जिगु म्हसीका हे थ्व पुवाचा निपुचा धाःगुलिं जितः यक्वस्यां चाहिँ जितः म्हसीकल। हजुर। अले लिसें आः थ्व यौवनय् गाच्वः ब्वय्काः मामं म्ये हालादियागु मखु थ्व? म्ये ला? हजुर। थ्व म्ये चाहिँ नि, थ्व झी थाय् थासय् चाहिँ झी दबू साहित्य सम्मेलन, संगीत सम्मेलन जुइ। अन संगीत सम्मेलनय् जिं यक्व हे म्ये हालागु खः। अन रेकर्ड जूबलय् चाहिँ झी निर्मला श्रेष्ठ चाहिँ नि वय्कःयात चाहिँ नि याकादिल का। याकादिल। तर यक्व चाहिँ नि हालागु चाहिँ जिं हे खः। हजुर। हजुर। अले थुकी म्युजिक भिडियोलय् चाहिँ म्यामया, हनेबहःम्ह म्यामया म्ह्याय् भिन्तुना जोशीजु दुइ नि मखु ला? व चाहिँ नि यौवनय् गाच्वः धाःगु पति जुल मखु ला? हजुर, हजुर, यौवनय् गाच्वः। कान्हय् मैचा धाःगु पति चाहिँ नि निर्मला श्रेष्ठं हाःगु जुल। यौवनय् गाच्वः धाःगु पति चाहिँ नि झी सभागृहलय् चाहिँ नि लाइभ हे म्ये हालागु पति, व चाहिँ नि रेकर्डिङ मखु, व लाइभ हे गन। व चाहिँ नि भिन्तुना जोशीं नं चाहिँ नि भिन्तुना चाहिँ याःगु दु नि। व चाहिँ नि थ्व लाइभ हे हालातःगु, उकी चाहिँ नि म्ये चाहिँ नि लास्टय् चाहिँ नि क्ल्यापिङ नं वइच्वंगु दु। क्ल्यापिङ नं वइच्वंगु। थ्व चाहिँ रेकर्डिङ मखु। रेकर्डिङ यानागु मरु नि, थ्व चाहिँ नि व लाइभ हे हालागु पति। जस्तै जिमि भिन्तुनाया बुवा नं व जिं निम्हय्सिं हालातयागु। हजुर। जितः ला दइनि थौं म्यामत गुलि खँ न्यने दु मला, अथेसां नं गयो दइनि छु गयो म्हुतु प्याये मवइच्वंगु दु, अथे जुयाच्वंगु दु। तर चाहिँ नि, हजुर, छिं चाहिँ नि यक्व न्यनेगु कोसिस यानादिल, तर जि खँय् ल्हाये मसःनि, थाकु जा। मखु, अथे मखु। भिन्तुना म्याम, जि न्हापांनिसें मचाबलय् निसें म्हस्यू, जि जगतसुन्दरपाखे जुलि वय्कः टिचर, डान्स टिचर जुयादी मला। अबलय् म्याम झायादीबलय् दइनि गयो एक्साइटमेन्ट जुइ छु म्याम झायादीबलय् मला। गयो, थौं झीसं छु स्वये दइ ला, अथे एक्साइटमेन्ट। छि चाहिँ नि छु जगतसुन्दर हे ब्वनादियागु खः? हजुर, हजुर, म्याम। अले हजुर, वय्कलं अले डान्स यानादी, वय्कः झीगुपति आः टिचर जुयादी मला, अले म्याम झायादीबलय् गयो एक्साइटमेन्ट जुइ छु। ओके, आः जि हानं खँल्हाबल्हा न्ह्यःने न्ह्याके। अले दइनि आः छि म्ये हालामि जुयादी, अथे हनेबहःम्ह द्वारिकालाल सर नं वय्कः नं म्ये हालामि जुयादी मला। छि पारिवारिक माहौलय् चाहिँ गुलि तक सांगीतिक माहौल चाहिँ गुलि तक जुइ? जिमिगु थ्व परिवारय् ला थ्व सांगीतिक माहौल मदय्कं ला जिपिं म्वाये फइ थें मच्वं। एकदमै जिपिं ला हरेक चिजय् नं धायेमाल कि म्हाइपुल कि, फंक्सन जुल कि, हरेक चिजय् चाहिँ नि जिमिगु चाहिँ नि थ्व म्ये महाय्कं चाहिँ तुंगे मजू थ्व कार्यक्रमत छुं। हजुर, हजुर। जूसां नं, मखु ला, म्हाइपुसां हरेक चाहिँ नि फंक्सनत जुयाच्वनीबलय् म्ये हालाः जक न्ह्यइपुकेगु जिमिगु चाहिँ नि थ्व चाहिँ नि पारिवारिक हे धायेमाल का। दक्वस्यां म्ये हाले न्ह्या। हजुर। अथे लसता म्याम नं म्ये हालादी मखु ला? हजुर, हजुर। धायेबलय् छि ला दइनि आः बाजं थाये सः, नाप आः म्ये हाले सः, प्याखं हुले सः धायेबलय् ला छि न्ह्याबलें दइनि कलाकार भय् ब्यूपति छि दु मखु ला, तसकं न्ह्यइपुसे नि। अले जिमि काय् नं चाहिँ नि थ्व आः थौंकन्हय् हलाय् नं दु काय्, शरद लाल जोशी। व नं चाहिँ नि छम्ह चाहिँ नि गिटारिस्ट का। अन चाहिँ नि आः थौंकन्हय् हलाय् नं च्वनाच्वंगु दु, अन अन च्वंपिं विद्यार्थीतय्त चाहिँ नि गिटार स्यनीगु यानाच्वंगु दु काय्‌नं नं। जिमि ला दक्व परिवारय् सांगीतिक हुर्के जुल, तसकं न्ह्यइपुसे जिमित नं। हजुर। अले आः दइनि उगु इलय् ला विशेष यानाः मिसातय्सं म्ये हाले भचा पाबन्दी जूसा प्याखं हुले, मेन विशेष यानाः प्याखं हुले, अले मुभी, संकिपा म्हिते ला भचा थाकु निसा मला। म्यामत गुलि तक अथे दइनि सोसाइटी नाप परिवारं चाहिँ गुलि तक रोकटोक जुल? जिगु जेनेरेसनय् जक मखु कि जिमि मां अबुपिनि नं कलाकार क्षेत्र यःगुलिं जिगु लागि चाहिँ एकदमै सरल नक्सां हे चाहिँ जि चाहिँ कलाकारिताय् दुहां वने खन। अले बानं छम्ह साहित्यकार, कवि, समाजसेवी जुयाः चाहिँ नि मखु ला, आन्दोलनकारी दक्व जुयाः चाहिँ नि नं जिमि परिवारय् बाः हे चाहिँ नि छम्ह कलाकार जुल। अले मां हे झन हे म्ये म्ये हालेगु सिकय् यः। पुलां पुलां म्येत जि मांनं नं हालाच्वनादी न्हापा न्हापा। अले जि ला झन थाहां वंसां, क्वहां वंसां, स्वानय् वं न्ह्यागु जूसां, लःछकः काः वंसां, चिप छकः सिलाच्वंसां म्ये चाहिँ नि हालाच्वनेमाः जितः। एकदमै दु नि। अले व न्हापा न्हापाया स्वानय् भचा ग्यानापुसे च्वनी ग्याः नि, व ह्वः ह्वः दुगु स्वानय्। अले म्ये हालाः थाहां वंसा ग्याइ मखु दु नि। अले म्ये हालाः तले थाहां वनेगु, म्ये हालाः घ्वार्र क्वहां वनेगु दु नि। छेली भचा ग्याइगु का। अले म्ये हालाः जुयाच्वनीगु का जिपिं मचाबलय् निसें जि म्ये हालेगु जितः सिक्क इच्छा दु। अले अय्‌जूगुलिं चाहिँ नि मां बापिसं चाहिँ नि थुके चाहिँ नि गुबलें नं चाहिँ नि जितः चाहिँ नि अब्जेक्सन मरु। अले आः लिसे म्ये हालेगु लिसे लिसे आः छि प्याखं नं हुलादी मला, उकिसं नं शास्त्रीय नृत्य विशेष यानाः छि प्याखं हुलादी। अले छिगु पति प्याखं म्वः दइनि, एक्टिङ करियर न्हापां स्टार्ट जू खः कि डान्सिङ, प्याखं हुलिउलि विधा खः? खास चाहिँ नि जि म्ये हालेगुलिइ धकाः जक जिगु थःगु इन्ट्रेस्ट दु खः म्ये हालेगुलिइ। अले अन चाहिँ म्ये हां हां जितः प्याखं नं ल्हुइमास्ति वल। अले प्याखं ल्हुयाबलय् चाहिँ म्ये हालेगु भचा बन्द जुयावन। म्ये हालेगु भचा कम जुयावन। अले प्याखनय् जुल, प्याखनय् जुल। आः थन नेपाल एकेडेमी चाहिँ नि जिगु जागिर जुल। जागिर जुल। उबलय्‌निसें चाहिँ नि जि 35 वर्ष तक नेपाल एकेडेमी चाहिँ नि जिं ज्या याना। थ्व हे कलाकारिताय् जि प्याखं ल्हुइगुलिं, क्लासिकल जुल, मखु ला चर्या जुल, लोकगीत जुल, लोक डान्स, हरेक चिज जिं डान्स चाहिँ नि जिं भूमिका चाहिँ नि याना। अनं लिपा चाहिँ नि अले अन हे च्वंच्वं नं जि प्याखनय् नं फिल्मय् नं म्हितागु खः। म्हितू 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 आः फिल्मय् नं लगे जुल धायेमाल। हजुर। लिसें हानं नकतिनि छि चर्याया बारे खँ न्ह्यथनादिल मला। थौं तक ला मखु, पहिले न्हापा न्हापा ला मिसातय्सं चर्या प्याखं हुले मज्यू धकाः धाइ नि। अझ आः मिजंतय्सं नं प्याखं हूसां नं भचा दइ नि, द्यःथाय् न्ह्यःने अथे जक हुलेमाः धकाः धाइ नि मला। अबलय् चाहिँ मामि तक चाहिँ गुलि तक थाकुल? आः प्रज्ञा प्रतिष्ठानय् मामं, नेपाल एकेडेमी मामं स्यनाच्वना नं दिउ जुइ मला। अबलय् चाहिँ गुलि तक थाकुल? चर्या प्याखं चाहिँ नि खास याना चाहिँ नि झी आः चचा प्याखं धाइ मला। आः बाः नं जिमि बाःपिं आः बज्राचार्य जूगुलिं याना। अले थ्व प्याखं चाहिँ नि आगं द्यःया प्याखं थ्व ल्हुइ मज्यू धयागु चाहिँ नि जिमिसं न्यना। तर जिमि बाः चाहिँ नि न्हू सोसाइटीया फय् परि जुया जिमि बाःनं चाहिँ नि ग्यासां ज्यू धाइम्ह पति बाः चाहिँ नि अथे झायादी का बाःनं। अय्जूगुलिं चाहिँ नि आः थ्व खास चाहिँ नि थ्व चर्या प्याखं धयागु झीसं चाहिँ नि याये मज्यू धकाः धाःगु खः, थौं सुनानं म्हसी नं मखु। मखुला। आः थौं चाहिँ नि झी मदयावंम्ह झी गुरु कान्छाबुद्ध बज्राचार्य वय्कलं चाहिँ जिमित एकेडेमीलय् चाहिँ थ्व चर्या प्याखं दक्व वय्कलं स्यनादिल। व कारणं यानाः जिमि थौं तक नं चाहिँ नि चर्या प्याखं चाहिँ नि जिमिसं चाहिँ यानाच्वना धायेमाः। हजुर। अले सां नं आः दइ नि, फ्यामिलीपाखें सपोर्ट जूसां नं सोसाइटीपाखें ला भचा रोकटोक ला याइ नि मला, अथे जुल कि मजू? सोसाइटी चाहिँ धइगु ला वया ला खः नि, झी जःला खःला धइपिं ला बांलाःगु पति स्वये मफुपिन्सं ला बांमलाः धाइ। थ्व मनू गज्याःथाय् प्याखं ल्हू वनाच्वन। छ, ए, छि याकः म्ह्याय् मांपिन्त वनाः धाः वइच्वनी मनू जःला खःला। ए, छि म्ह्याय् याकः म्ह्याय् तन, ए, प्याखं ल्हूगु छ्वयेगु ला नं धाइ। हरेक चिज मांपिनि भतिचा मन ला खसक्क मिनी नि। अले छु छु प्याखं ल्हुयाच्वनी, गन होटलय् वनाः प्याखं ल्हुयाच्वनी, हरेक धाइ नि। बांमलाःगु पति वसः पुनाः प्याखं ल्हुयाच्वन ला छिमि म्ह्याय्, छिमिसं बिचाः याये म्वाल। तर चाहिँ नि जिमिसं यायेगु धइगु वया खः, थ्व झीगु देशया निंतिं मखुला, छगू चाहिँ नि कलाकारिता दर्शा यायेगु धइगु झीगु चाहिँ नि छगू बांलाःगु पति खः नि। हला? अले अय् म्वाःमि मरु चाहिँ नि खँ ल्हाइपिं नं दु। तर उखे चाहिँ नि जिं चाहिँ नि अपाय्सं केयर मयाना। हजुर। अले आः छि नेपाल एकेडेमी 35 दँ वर्ष ज्या यानादिउ दु मला। उ इलय् पति अनुभव लुमंके माःसा गुकथं लुमंकादी? उ बखतय् अनुभव लुमंकेगु खःसा ला तसकं, तसकं, तसकं न्ह्यइपुसे। अखुन्हु तिनि जिमि थ्व एकेडेमीया चाहिँ नि 65 वर्षया पति जन्म उत्सव मानय् यात। अले उखे जिमि दक्व रिटायर जूपिं पासापिं दक्वसित अन सःताः चाहिँ नि जिमित चाहिँ नि हनेज्या यात। तसकं हे खुसी जुल का थ्व जिमि न्हापाया पति 16-17 वर्षया उमेरय् थ्यं थें जुल का, खुसी जुल का। हजुर। धाःबलय् आः उ इलय् पति लुमंकेबलय्, न्हापा न्हापाया पति लुमंकेबलय् तसकं न्ह्यइपुसे जुइ मला। जिमि मचा मचा थें लुमना वल उबलय् अन म्हिगः वनाबलय्। हजुर। हजुर। अथे आः छि गायन क्षेत्रय् थौं तक दी मला, प्याखं हुली खँय् चाहिँ दइ नि थौंकन्हय् छि दइ नि न्हू जेनेरेसनपिन्त, वय्कःपिन्त स्यनाच्वनादिउ दु कि मदु? आः चाहिँ नि जिं स्यना मच्वना हला। आः जिगु थासय् जिं भिन्तुना वनाबिल, जितः उलि हे जितः चाहिँ नि खुसी लगे जू। हला। जिं चाहिँ नि आः न्हापा ला जिं जगत सुन्दरय् जिं नं चाहिँ 13-14 वर्ष तक स्यना जगत सुन्दर स्कुलय्। अन जक मखु, जि थाय् थासय् स्कुलय् स्कुलय् वनाः जिं यक्वसित जिं प्याखं स्यं वना। आः चाहिँ नि वयाः जिं चाहिँ नि आः त्वःता बिया, प्याखं ल्हुइगु चाहिँ नि जिं त्वःता बिया। अच्छा, अच्छा। अथे आः खँ ल्हाःबलय् आः दइ नि छि प्याखं म्वः नं जुयादी मला। आः उ इलय् पति उ दइ नि उ प्याखं म्वः जुइबलय् दइ नि उ छि लुमंके माःसा चाहिँ गुकथं लुमंकादी? उ आः गुलि नं छि एक्टिङ त यानादिउ दु, संकिपा 10गू स्वयां मयाक यानादिउ दु मला, नाप नेपाली, नेपाल भाषा अथे टेलिफिल्मय् नं म्हितादिउ दु मला। गुकथं लुमंकादी नाप न्हापांगु पति संकिपा चाहिँ गु पति खः? संकिपा धइगु ला जिगु थ्व असिं जुल, माया रे रत्नय् जुल। अनं लिपा जिं भिन्तुना धाःगु प्याखं चाहिँ जिमिसं हे थःपिसं हे दय्कूगु जुल, भिन्तुना धाःगु प्याखं। अले जिं ला यक्व प्याखनय् ला नेपाल भाषा नं म्हिता, नेपाली नं म्हिते धुन। आः थ्व जस्तै थ्व गुड बाई काठमाडौं धाःगु प्याखनय् म्हिता, आः व चाहिँ थन रिलिज मजू, पिने चाहिँ नि अमेरिका रिलिज जुयाच्वंगु जुल धइगु न्यना, तर चाहिँ थन मजू। आः जिगु पिहां वये मानि प्याखंत नं दु, लाखे भाजु जुल, अन चाहिँ नि निगू स्वंगू प्याखंत जिगु पिहां वये माःगु नं जिगु दइच्वंगु दु, दइच्वंगु दु। अथे लुमंकेगु धइगु हे छगू खँ धायेगु खःसा, तर न्हापा चाहिँ नि नकतिनि ल्यासेबलय् सुटिङ धइगु हे मस्यू जिं। सुटिङ धाःगु छु हो? छु धाःगु थ्व सुटिङ धाःगु? अले जिमि चाहिँ नि अफिसय् चाहिँ नि सर बसन्त श्रेष्ठ ला, वय्कःयात चाहिँ नि जिं सुटिङ धइगु छु, जितः छिकपिं सुटिङ याः चाहिँ जितः छकः सुटिङ धाःगु छु क्यनेगु ले धकाः चाहिँ जिं धया। का का छं धाःगु ठीक जू का। अन गोकर्णय् छगू चाहिँ सुटिङ जुइत्यंगु दु, अन तय् स्वः वा ले नि धकाः। आः उबलय् नकतिनि नकतिनि 17-18 वर्षया उमेर ला। अले स्वः वना। प्याखं व सुटिङ याः स्वः वना। स्वः वनाबलय् उबलय् चाहिँ छगू एड जुयाच्वंगु नि, एड। मखु ला? छगू चाहिँ नि व कोका कोला, थथे व पेप्सी कोला याउ थें हे चाहिँ नि आक्वा फ्यान्टा धइगु छगू दु। अले उखे बिरि चाहिँ नि सुटिङ चाहिँ जुयाच्वंगु। अले स्वः वना, अले उखे चाहिँ एकेडेमीपिं पासापिं नं चाहिँ नि इन्भल्भ जुयाच्वन खनी। जि चाहिँ ला मखु, जि न्हूम्ह परि जुइ, जितः चाहिँ का नं मकाः, जि ला स्वः जक वनागु जुल। अले स्वइच्वना, अले छथाय् साइडय् च्वना स्वइच्वना। अले उखेम्ह चाहिँ नि प्रोड्युसरं चाहिँ नि जितः चाहिँ नि सरयाके वनाः न्यन कि, ए, छं चाहिँ नि दार्जिलिङं हइम्ह मिसा व हे खः ला कि छु धकाः न्यन थें। जि ला मंगोलियन फेस जुल ला मस्यू, इमित दार्जिलिङय् च्वंम्ह थें च्वन थें। अले मखु, व थन हे च्वंम्ह खः। ए, सिके बांलाः, वइत छकः नं ति ले थ्व प्याखनय् छकः, एक छकः प्याखं ल्हुइकि ले धाल थें का। अले जितः सरं वयाः चाहिँ छ छकः अन व म्युजिक हालीबलय् छ छकः नं बिचय् छकः प्याखं ल्हुयाबि धाल। जि ला सिना थें मछाः च्वन, गय् यानाः प्याखं ल्हुइ, जि ला मछाल। अया हुलहुलय् म्युजिक चाहिँ थपाय् थपाय् सलं हाय्‌केत दु, अन वनाः डान्स छकः यानाबि धाल। ए, डान्स हे जि ला फ्वाट्ट बिस्युं वयागु। स्वाट्ट बिस्युं वयागु का। ए, मजिल, थ्वं ला एकदमै टेक नलकाः थ्वं बिस्युं वन, मजिल धयाः धाल ला। जि ला म्हाय् म्हाः, जि ला एकदमै मछाल जि ला धयाः धया। म्वाल म्वाल, छं छुं नं याये म्वाः, अन व अन छथाय् चाहिँ फ्यतुनाः चाहिँ व आक्वा छकः एक त्वनाब्यु, उलि छकः या, छं छुं हे याये म्वाः धाल। अले छु स्यू वल जिं ला व आक्वा छगू थेक बिल, अले स्वाट्ट त्वँ त्वँ धाल। सुटिङ नि गया नं मस्यू, त्वँ धाल, एक त्वना। ए, आसे आसे त्वने मते। आ, त्वँ त्वँ हं, त्वने मते धाल ला जितः सिक्कै मछाः। आ, झी नेवाःतय् मस्त ला खः नि। न, न, नये मते, नये मते धाः थें जुल मखु ला। थ्व छु धाःगु जितः ला त्वँ त्वँ धाइ, त्वने मते धाइ रे, जि ला हानं उखे नं मछाः च्वन का। आ, मखु, मखु, आ, म्वाल का, आस्क त्वँ धाल, हानं आस्क त्वँ। का म्वाल, आ, व सिधल धाल का ला। अले छकः चाहिँ नि अले व प्रोग्रामय् तुं हे छ चाहिँ नि व गाडी, व तुयुपट्टि गाडी छकः च्वना, हुकुनं चाहिँ गाडी च्वना, गाडी छकः क्वहां वा नि धाल का। एक स्वयां, आ, मिजंम्ह छम्ह ला, आ, व गाडी चले याःम्ह ल्याय्म्हपट्टि, जि ला व मनू नाप मोटरय् च्वने हे मछाः ला ग्यात का छु। एमा व मिजंम्ह नाप च्वनागु कि द छु धाइ धकाः नि। जि ला एकदमै ग्याःचाल छु। छुं नं जुइ मखु, च्वँ च्वँ धाल, अले का धकाः, अले उखे चाहिँ नि अन न्ह्यःने सिटय् फ्यतुकाः च्वन, अले हुनं चाहिँ गाडी ड्राइभ याना वया ट्याक्क जंगल थें च्वं अन गोकर्णय्। अले अन दिकल। दिका धकाः अले जितः क्वहां वल। अले गाडी थ्यक्क मनू वया खापा चाय्‌का बिल नि, जि क्वहां क्वहां वल। अले स्वाट्ट क्वहां, अले छम्ह मिसा वया चाहिँ नि आक्वा फ्यान्टा ट्रेलय् तयाः थ्यक्क हल मखु ला। आ, व कयाः त्वँ धाल। अले एक कयाः थ्यक्क त्वना, का गात धाल का। आ, उलियात सिल का ला। अले छुं हे मस्यू, छुं हे मस्यू, आ, अले रञ्जना हलय् चाहिँ प्याखं स्वः वना। का, अन ला, व आक्वा घ्वात्घ्वात त्वं ला, जिगु ला, अन व पूरा स्क्रिनभरि जिगु ख्वाः वल का त्वनाच्वं। एमा धया ठ्याक्क यानाः ख्वाः तपुनाः ठ्याक्क स्वइला मदये धुंकल। आ, गुलि सेकेन्डया पति, गुलि मिनेटया जुइ का ला। जि ला थुलि मछाः च्वन का, आ, एकदम हल पतिकं हे वः का जिगु पति एड। अले जितः चाहिँ उबलय् चाहिँ जिगु पारिश्रमिक का जिं छुं नं स्यू मखु, खामय् तयाः जितः 100 दां तयाबिल छु। अले फोटो निपा, ब्ल्याक एन्ड ह्वाइट। अले 100 दां तयाबिल। अले जिं ला 100 दां कयाः बायात, ए बा, ना थ्व जिगु कमाइ धकाः बिया। का, छंगु ध्यबा माः ला जितः, कमा धकाः ला बानं काइ मद्यू। काइ मद्यू दु नि। व त थ्व छगू नं जितः, अले जितः ला लँय् वनेत थाकुल छु। एकेडेमी वनेमाः, त्रिचन्द्र कलेजया थासं वनेमाः, न्हिच्छि लँय् वनेमाः, आक्वा फ्यान्टा धाइ, जि ला न्यासि हे वने सइ मखु। बेइज्जत हे जुल का, जि बेकार हे जितः थथे यानातःगु धया सर नाप जि हाला का दु नि। गुलि तक ला जि लँय् वने मज्यू। जितः दुःख जुल। जि व थ्व चाहिँ जितः अविस्मरणीय का, जितः न्ह्याबलें नं जितः थुकिं चाहिँ एकदम झझल्क वइच्वनी। हजुर। थुकिपाखें म्यामया पति एक्टिङ करियर सुरु जू खः। अथे ला धायेबलय् मधायेबलय् ला, व धायेमाली का, उखे छगू च्वनेसाथ हानं मेगु नं एड छगू धाः वल छु। उखे बालाउली धाः वःबलय्, अले मोटर बाइकया पति एडय् च्वनेमाः धाल। अले जि ला आः म्हाः, जितः उखे हे जितः सिक्क लाज मछाल नि। मछाःगुलिं आः चाहिँ जि चाहिँ म्हाः धकाः धया। अय्‌सा छथें तःधिकःम्ह पति छम्ह मिसा माला, जितः माला बिल। अले जिं पासा छम्ह माला बिया। तर चाहिँ जि चाहिँ मच्वना का। अले फिल्मय् नं काः वःगु खः, नेपाली फिल्मय्। अले झीगु आः नेवाःतय् समाजय् छु फिल्मय् च्वनेबलय् मखु ला, बसय् च्वनाः अफिस वनेमाः उ बखतय् थाकु नि। आः हिरोइन जुयाः च्वने धुंकल कि बसय् ठ्याक्क झुने जुयाः वने माःपिं नि। खला। अले जितः चाहिँ नि, अले वय्कलं चाहिँ नि, म्वाः म्वाः, 60 पैसा पुलाः बसय् झुने जुयाः वनाः नं हिरोइन जुइ वनी ला म्वाः धकाः धइगु ला, मवना। हजुर, हजुर। धाःबलय् आः छि थुलिमछि थःगु पति एक्सपिरियन्स दइ नि थः, मछाःगु पति खय्त ला नेवाः मस्त अथे नं ला मछालीम्ह ला। अय् पति दइ नि, छु धाइ, नेवाः मिसातय् प्रवृत्ति हे धायेमाल मला, अथे दु नि मला। धाःबलय् आः छि दइ नि थःगु पति एक्सपिरियन्स, थःगु अनुभव सेयर यानाच्वनीबलय् कलाकारया गुण चाहिँ छु छु दयेमाः थें च्वं छि बिचारय्? आः कलाकारिता जुइत ला मखु ला, छगू तसकं तःधंगु छु धाःसा झीसं एक त चाहिँ नि झीगु शिक्षा नं बांलाये माल। मखु ला, शिक्षा नं झीगु बांलाये माल। आः ब्वने मब्वंकं न्हापा न्हापा ला आखः ब्वने त्वःता त्वःता हे म्हितः जुइ, आखः कमजोरी जुइ, आखः ब्वने मखु ला। आः थौंकन्हय् चाहिँ नि जेनेरेसनतय्सं यक्व आखः ब्वनाः इमिके चाहिँ नि ज्ञान नं अप्वः झीसं चाहिँ नि अथे याये फत, थ्व जुइ व जुइ धइगु नं स्यू। न्हापायापिन्सं मस्यू नि, कर्पिनि लय्‌लय्‌लय् ब्वाँय् जुइ न्हापायापिं मनूत। छं थथे या धाःसां लौ, अथे या धाःसां लौ यानाः ब्वाँय् ब्वाँय् जुइ नि। आः थौंकन्हय्‌पिं ला थःम्हं डिसिजन काये फु। व हे तसकं बांलाः। आः मनूत बांनं लाये माल, एक्टिभ नं जुइ माल। प्याखनय् वनेत मखु ला, थःथम्हं तुं सः नं स्यूपिं जुइ माल। नक्सा ला थ्व एक्टिङ क्यारियर एकदम भचा थाकु। हजुर। आः छि आः 10 नं मयाक संकिपा म्हितादी धुंकल मला। उ इलय् दइ नि संकिपा म्हितीगु इलय् छुं संकिपा छुं कथावस्तु धाये या छुं छि म्हितादीगु पति पात्र छुं अय् पति दइ नि मनय् दुग्यंक प्रभाव लाःगु पति अय् छुं लिपा तक नं दइ नि संकिपा म्हितीगु उ सिधये धुंकाः नं मला, उ संकिपा म्हिते सिधये धुंकाः नं लिपा तक नं लुमंच्वंगु पति, लिपा तक नं प्रभाव लानाच्वंगु पति अय् छुं पात्रत दु? आः उके धाःसा थ्व भिन्तुना धाःगु फिल्मय् जितः चाहिँ तसकं हे चाहिँ नि आः तक नं चाहिँ नि मन चाहिँ नि मुनं थ्यू धायेमाल का व प्याखनय्। आः गथे जुल धाःसा, आः व प्याखनय् चाहिँ नि हिरोइनया मां जुयाः म्हितागु खः जि मखु ला। अले उबलय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि भिन्तुना धाःगु प्याखं नं जिमि हे बानं च्वयादीगु खः व। बानं हे च्वयादीगु पति प्याखं। अले व म्हिताबलय् गय् जुल धाःसा त, आः म्ह्याय् बिया छ्वयाः जिलाजं जुल। अले व छगू सिन चाहिँ नि गय् जुल धाःसा, व म्ह्याय् जिलाजं निम्हं सीगु पति सिन दु का उके। उबलय् चाहिँ जि चाहिँ नि हानं गय् धाःसा जि भ्वय् वनेमाःगु, धात्थें चाहिँ नि भ्वय् वनेमाःगु। अले व सिन छगू सिधय्काः जि भ्वय् वनेमाःगु। तर व सिन यानाबलय् जितः चाहिँ नि गय् धाःसा नुगः मछिंगु सिन यात कि चाहिँ जितः चाहिँ नि व ग्लिसरिन तये म्वाः। जिगु दुनुगलं छेँ एकदम हे भाव विह्वल जुयाः ख्वय् वये यः जितः। जितः नि, अले व प्याखं हे चाहिँ जिगु सिन चाहिँ जि सिक्क ख्वये माः, म्ह्याय् नं सित यपुता धकाः जि सिक्क ख्वये पति। व सिन सिधय् वं धात्थें ख्वयुलिं याना ला मस्यू, जिगु ला मिखाय् थपाय् थपाय् ग्वः मना वयाः ला भ्वय् वनी हे क्यान्सल का। उकिं जितः सिक्क भिन्तुना प्याखं छगू नं जिगु लागि चाहिँ सिक्क प्रभावकारी धाःसां जिगु एकदमै बांलाः। हजुर। हजुर, भिन्तुना प्याखं धायेबलय् छि थ्व संकिपा छिपिन्सं हे निर्माण यानादियो मखु? खः, जिमिसं हे दय्कागु खः। हजुर। अले आः दइ नि, संकिपा नाप म्युजिक भिडियोत म्हितीबलय् छि लिसें लिसें आः छि नगिना म्याम, नगिना, सरी, लसता म्याम अथे भिन्तुना म्याम नं नाप नाप म्हितादिउ दु नि मखु ला। धायेबलय् म्युजिक भिडियोलय् नाप संकिपा नं म्हितादिउ दु। अबलय् चाहिँ वय्कःपिं नाप म्हितेबलय् चाहिँ दइ नि, ठ्याक्क छगू हे रोल, मां म्ह्याय् रोल ला दइ मखु नि मला। हजुर। गबलें गबलें भिलेन नं जुइमाली, अथे जूबलय् गुलि तक थाकुल? छगू प्याखं दु, व प्याखं नां जि एकदम कन्फ्युज जुल। व प्याखनय् म्हितेबलय् भिन्तुना चाहिँ नि, मखु, व प्याखनय् चाहिँ नि जिगु काय् जुयाः म्हितू दु मखु ला छम्ह। वइ नां छु काय्? मखु, मखु। अन्त कुजुन नालं। मानन्धर खः छु। सोहित। सोहित मानन्धर चाहिँ जिगु काय् जुयाः म्हितू। अले उखे चाहिँ नि भिन्तुना चाहिँ नि जिगु चाहिँ नि अफिसय् चाहिँ नि ज्या याइम्ह मनू का। भिन्तुना। ज्याइ मनू, अले वं चाहिँ जिमि काय् नाप यय्‌कल धकाः जिं थःम्हं हे चाहिँ नि थः किजायात चाहिँ नि अर्डर यानाः चाहिँ जिं स्याके छ्वया। हला, व सिन नं जिं म्हितागु दु। अले मनूतय्‌सं न्यन न्यन, ओ, मांनं चाहिँ नि म्ह्याय्‌यात स्याके छ्वये फुगु हे प्याखं धाल। आः व चाहिँ नि छगू चाहिँ नि झीगु चाहिँ नि मखु ला बाखं जक खः। तर जिगु थःगु चाहिँ नि थुके चाहिँ जिं एक्टिङ याये फु हे जिगु लागि तःधं खः धकाः जिं जवाफ बियागु दु। हजुर, हजुर। धाःबलय् आः छि भिलेननिसें कयाः थीथी रोल म्हितादिउ मला। दक्वसिबय् आः दइ नि न्ह्यइपुसे छिगु निंतिं न्ह्यइपुसे दक्वसिबय् मध्ये आः दइ नि यक्व प्रभावकारी जूपति छु पात्र चाहिँ छितः दक्वसिबय् मध्ये यः? आः व प्याखं चाहिँ नि मवःनि, तर व प्याखनय् चाहिँ नि जिं चाहिँ नि यक्व हे बांलाक जिं थःम्हं म्हिता थें च्वं। अब जस्तै लाखे भाजु धाःगुलिं मखु ला। लाखे भाजु धाःगु चाहिँ नि आः चाहिँ थ्व भदौ महिना चाहिँ थ्व कुमारी सालिउ इलय् इन्द्र जात्राबलय् चाहिँ थ्व पिहां वइपति खबर दु। व भूमिका चाहिँ नि जिं चाहिँ नि तसकं हे चाहिँ नि बांलाक याना थें च्वं का। आः प्याखं पिहां वइबलय् सी दइ। पुस माघ थें याः बखतय् हिउँ थें अन व च्वापु गाइच्वंपति बँय् नं लाकां मन्यासें, अले उकेसं नं चाहिँ हानं वा वइबलय् अया पुस माघयापति व तिसढुङ्गे वनाः सुटिङ याना। पुस माघबलय् नं वां दाय्‌के, वां दाय्‌के माः, लाकां न्ह्याये मज्यू, हिउँ थें वःथाय्, ख्वाउँथाय् नं पलाः तयाः जुइ माः। उके चाहिँ जिं चाहिँ नि थःथम्हं तुं, मतलब जिं चाहिँ नि छु धायेबा, एकदम कष्टकर चाहिँ जिं ज्या याना थें च्वं। आः प्याखं पिहां वइबलय् चाहिँ छिकपिन्सं स्वयादी जुइ। अले उबलय् चाहिँ कमेन्ट यानादिसँ, मखु ला। हजुर। अले आः छि म्ये हालामि लिसे जुयादी मला। उकी मध्ये नं आः छि म्ये थःम्हस्यां हाला लिसे लिरिक्स चाहिँ नं यानादिउ दु? लिरिक्स ला यानागु मरु नि। हजुर। याये मास्क तर ल्हाः चले मजू। हजुर। अथे दिमागय् व, अथे लुमना वःपति अय् लिरिक्सत छुं च्वये मास्ति वः या च्वयाच्वनादिउ दु कि मरु? मनय् चाहिँ नि सिक्क सिक्क वइच्वनी, तर ल्हाः चाहिँ चले मजू धाये माल का। अले एक च्वयेत कोसिस याःसा सेन्टेन्स, प्याराग्राफ, सेन्टेन्स त मिले याये मफुइच्वनी दु नि। इच्छा चाहिँ नि दु। हजुर। गुबलय् गुबलय् जिगु दिमागं पिहां वइ जिगु धाये मफु। हजुर। अथे प्याखं हुलेगु छिगु पति एक्सपिरियन्स, दैनि अनुभवयु पति झ्वलय् जि युट्युब पाखे खनागु चाहिँ फ्रान्सय् छगू छिपिन्सं म्ये हाला प्याखं हुलादिउ पति खनागु मला। गु चाहिँ टप्पा डान्स धकाः चाहिँ उके च्वयातःगु दु मला। थ्व जि भिडियो स्वयेबलय् चाहिँ तसकं हे फास्ट छु। तसकं हे दैनि छिपिन्सं प्याखं हुलादिउ, तसकं हे, तसकं हे फास्ट छु। व म्ये चाहिँ गय् पति म्ये खः थ्व फ्रान्सय् छि लाइभ, ल्यूने लाइभ म्युजिक नं खनाच्वना मला। बाजं, नेवाः बाजं, थीथी बाजंया पति लाइभ म्युजिक जुयाच्वंगु दु। लिसे न्ह्यःने प्याखं हुलाच्वनादिउ दु मला। थ्व 1990 सालयु पति खः मला। व म्ये, व प्याखं चाहिँ गुकथं छिपिन्सं अन प्रस्तुत यानादिया गयो? सिक्के सिक्के फास्ट छु, जि ला व दैनि स्पिड याकत जि स्पिड बढे याना जि स्वः खः ला धकाः स्वयेगु मला, तर मखु खनी, प्याखं हे अथे खनी मला। थ्व चाहिँ नि प्याखं चाहिँ नि व टप्पा डान्स धाइ वइत। टप्पा डान्स चाहिँ थ्व चाहिँ नि एकदमै फास्ट का, मादल उतिकं ब्यां वनी परि जुल। उकी सुना थ्व म्ये चाहिँ नि खासै चाहिँ नि झी नेपाली फिल्म माइतीघरयु चाहिँ नि म्ये कयातःगु खः। अले व जक नं मखु, जिमिसं यक्व हे फ्रान्सय् चाहिँ नि थ्व रोड फेस्टिभल धकाः अन जिमित सः दु। अले जिमि लँय् लँय् प्याखं ल्हुया वनी का, लँय् लँय्। अले छगू कार्यक्रम चाहिँ नि जुइ, अले लँय् लँय् प्याखं ल्हुलुं वनीगु, प्याखं ल्हुलुं वनीगु, अले बिचय् ग्याप ग्याप जुइ, अले यक्व विदेशीत, यक्व थाय् थासय् च्वंगु देशय्‌पिं मनूत नं दु, अन ला रसियनत जुल, मखु ला, पोर्चुगलत, स्पेनिसत, हरेक यक्व देशय्‌पिं लय्‌लय् झीगु झीगु नेपाली नं छगू, मखु ला, अचम्मपति चाहिँ झीगु चाहिँ नि कल्चर चाहिँ नि खनाः चाहिँ इपिं चाहिँ एकदम छक्क। आः गयो धाःसा अन फ्रान्सय् चाहिँ नि दक्वस्यां इमि चाहिँ नि छगू हे ड्रेसं चाहिँ नि आधा घण्टा प्याखं ल्हुइ, बुट न्ह्याइ, जामा सिनि, हरेक कथंयु चाहिँ उखे च्वंपिं मनूतय् चाहिँ छगू हे कथंयु चाहिँ नि बुट चाहिँ नि टक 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 न्यायेकाः इमि प्याखं ल्हुइ। तर झीगु चाहिँ नि डान्स गयो धाःसा 5 मिनेटयु, 6 मिनेटयु, व प्याखनय् दक्व मनूतय् ड्रेस चाहिँ झीगु चेन्ज जुइ। गुबलें शेर्पायु, तुरुन्त शेर्पा डान्सयु जुइ, तुरुन्त झ्याउरेयु जुइ, तुरुन्त नेवाःयु जुइ, तुरुन्त झाँक्री जुइ, तुरुन्त हरेक का झीसं चाहिँ नि व विभिन्न कथंया चाहिँ झीसं प्याखं क्यनेबलय् इपिं दक्व हे आश्चर्य जुइ नि, गय् प्याखं थिमिगु धकाः एकदमै आश्चर्य जुइ छु, इपिं एकदमै न्ह्यइपुसे च्वं। व 3 महिना तक जिपिं फ्रान्सय् रोड फेस्टिभलय् चाःहिला वया। हजुर, हजुर। जिगु व प्याखं स्वये चाहिँ फ्रान्सया पति स्ट्रिट डान्सया पति जुल। हजुर, हजुर। निकः वना, निकलं हे अथे याना वनागु खः। निकः वना, 3 महिना निकः वना, निकलं हे रोड फेस्टिभलय् वनागु खः। हजुर, हजुर। लिसें आः प्याखं हुलामि जुयादी मला, छि व प्याखं हुलिउ झ्वलय् थीथी डान्स कम्पिटिसनय् भाग कयादिया कि मदिया? जिपिं डान्स कम्पिटिसनय् ला जिपिं भाग मकया। मवना। हजुर। जिपिं एकाडेमिक कलाकार जूगुलिं जिपिं चाहिँ कम्पिटिसनय् मवना, जिपिं अन हे गाः। हजुर, हजुर। जिपिं आः भिआइपी सो याइपिं जुयाः कम्पिटिसनय् चाहिँ मवना। हजुर। अले आः न्हाचःया पति फ्रान्सया पति हे खँ ल्हाये मला। उ अन जि ल्यूने लाइभ म्युजिक खनाच्वना, थौंकन्हय् ला ट्र्याकय् म्ये हाले, ट्र्याक तयाः प्याखं हुलिउ पति दु मला। उ इलय् चाहिँ आः उ लाइभ म्युजिक यायेबलय् गुलि तक थाकुल? थाकु नि, लाइभ यायेबलय् आः अन हे तुरुन्त बाजं थाये माल, अन हे तुं म्ये हाले माल, मखु ला। एकदम थाकु, लँय् लँय् म्ये हां वने माल, लँय् लँय् प्याखं ल्हुइ माल, उकेसन चाहिँ नि व रोड चाहिँ नि अन चाहिँ नि एकदम हे तानो बखतय् लाना, व तुति जिमिसं छगू स्टेज प्रोग्राम याना अन, जि ला छुं नं मस्यू, झाँक्री छगू लाखे प्याखं ल्हू, जिमिया ग्रुपयापिं लाखे प्याखं ल्हूबलय् व लाखे प्याखंया अनौठो जुल छु धाल का। गुबलें पुलिं चूवनी, गुबलें तुति ठेक ठेक याइ, थ्व छु याः थ्व धकाः धाइबलय् ला व स्टेज ला थुलि क्वाउ कि लगभग हे 50-60 डिग्री। एकदम अन्यौ तानो खनी ला, तानो याला अले व लिपा स्टेजं क्वांबलय् ला उइ पाइताला तलय् नि तल व दक्व हे झी व मरि फंगा थें फंगा। व पुना। ए ज्या व एना प्याखं ल्हू खनी, जिमि ला लाखे प्याखं छु याना याः धकाः अले अन ड्रम छगू लः तयेत अले स्टेजय् दक्व लः ह्वला बिल छु। लः ह्वबलय् ला व एकदम बाफय् थें थाहां। बाफय् थाहां। अले उबलय् अले ए जू खना जिमित चाहिँ नि अन च्वंपिन्सं चाहिँ लाकां हया बिल छु, लाकां। अले जिमि अन लाकां न्ह्याना प्याखं ल्हू। लाकां। अले तसकं हे संघर्ष नै। संघर्ष चाहिँ नि एकदमै खः। संघर्ष नं खः। अले हानं चाहिँ झी चाहिँ नि थन सुथय् चाहिँ नि च्या त्वनी, च्या नाप ल्वसा नइ, अन हानं जा नइ, अले हानं न्हिनय् खाजा नइ, अले हानं बहनी जा नइ ला, झी प्यकः नइ नि। अन फ्रान्सय् ला सुथय् ब्रेकफास्ट हे बीबी, अले 12-1 बजे जुइबलय् लन्च धाइ, अन छकलं डिनर, न्हिनय् सिउ खाजा नये चलन मरु। अन एक त चाहिँ नि अन चाहिँ नि जाजि नयेगु चलन मरु। व डन्डा पाउरोटी धाइ नि, खालि, अनि ब्रेड जक नयेगु। अले उबलय् ला झी फोन फिन धइगु नं मरु। अले जि मांयात चिठी छगू छ्वयागु छु मांयात। ए मां, थन ला जा हे नये मखं धकाः चिठी छ्वया। जि मां ला थन ख्वइ जुल का। का रे, गयाथाय् वंगु व जि मां, जि म्ह्याय्‌या ला जा हे नये मखं धकाः। जि मां ला ख्वलं छु थन। ए, अच्छा। नये मखं ला मखु, तर जा हे नये मखं छु, जा धइगु हे नये मखं। अय् चाहिँ दक्व हे नयाः चाहिँ नि जिमि बिते याना 3 महिना तक। संघर्ष नि यक्व संघर्ष नं न्ह्याइपुसे नं च्वन, थौं लुमंकेबलय् न्ह्याइपुसे च्वन। न्ह्याइपुसे, हजुर। गुन्हु दिन तक जू खः? 3 महिना। 3 महिना तक? 3 महिना तक पुरा ट्रेनय् का, ट्रेनय् सफर याना। ए। ट्रेनय् सफर यानाबलय् जिगु ला ब्याग बिग नं तन, ब्याग नं तन का अन तुं, जिगु ट्रेनय् तये मलाः, ततं, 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 घारघार सामान यक्व दु, प्याखंया सामान यक्व दु, सामान ततं, ततं, जिगु चाहिँ नि ब्याग छगः अन हे त्वःफित छु, हला। आः छु याये का धकाः लिपा ला अन जिपिं घण्टासय् वनेमाः अन थ्यंकाः जिगु ब्याग मरु, अले जिमिसं छु रे, जिके ला व प्याखंया जिगु वसः दक्व उखे लानाच्वंगु दु। व ब्याग चाहिँ नि फलाना थासय् चाहिँ नि थथे त्वःफित धाइबलय् छिमिसं चिन्ता काये मते, कन्हय् सिधै, कन्हय् 12 बजे थ्यंकः वइ धकाः, ठ्याक्कै 12 बजे कयाः हल। उबलय् गाडी यंकाः अन गन स्टेसनय् खः, अन ला जिगु ब्याग कयाः। अय् थाय् गयो न्ह्याइपुसे च्वं का। थौं निगू खँ त सिक्क आनन्द वः छु। छुं सामान त नि ए त्वःफिसा सुनां काइ नं मखु होला। झीथाय् जूसा तनी, मतनी। अले आः छि छम्ह नेपाल भाषा जक मजुसे नेपाली क्षेत्रया हे छम्ह तिसा जुयादी मला, अमूल्य तिसा जुयादी। अले आः थन गभर्नमेन्ट पाखें, सरकार पाखें छिपिं थेंज्याःपिं कलाकारपिनि निंतिं चाहिँ गुकथं स्वयाच्वनादीगु दु? आः सरकार पाखें धायेगु खःसा ला छु धायेगु ला, छुं जिमिसं चाहिँ नि आः थ्व हे एकेडेमी नं गुलि नं जुल, उलि हे जुल मखु ला। आः थ्व सरकारपाखें नं छु, आः झी हे थः हे नेवाः ख्यलय् च्वंपिन्सं बरु मान सम्मान बिल जिमित मखु ला, बांलात। तर थ्व सरकारपाखें ला छुं नं चाहिँ नि, अय् चाहिँ नि, जिं चाहिँ नि छु याये, जिं भोगे याये मखं। भोगे नं मरु, हजुर। छिनाप खँ ल्हानाः नं तसकं तसकं न्ह्यइपुसे नं ला। हजुर, थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं कलाकार हनेबहःम्ह मय्जु नगिना जोशीजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल धाःसा, अथे छिकपिनिगु पाखें नं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा, फेसबुक पाखें लाइभ स्वयाच्वनादीगु जूसा कमेन्ट यानाः, अथे हे जुम पाखें जुयादीगु जूसा ल्हाः ल्ह्वनाः न्ह्यसः तयादी फइ धकाः धासें जितः छगू कमेन्ट्स वःगु दु, केशरमान ताम्राकारज्यू पाखें, वय्कलं च्वयादीगु दु। हनेबहःम्ह नगिना मय्जु ज्वजलपा, छिगु प्रतिभा, कला, संगीत, संकिपा, अभिनयया खँ ल्हायेगु खःसा ज्वः मदु धकाः धयादीगु दु। अथे हे छिगु त्याग तपस्या सरकारपाखें, वय्कलं नं व हे न्ह्यसः तयादीगु खनी। सरकारपाखें छुं कदर याःगु दु ला धकाः वय्कलं न्ह्यसः तयादीगु दु। अथे हे छिकपिनि मस्त नं छम्ह थें छम्ह कला संगीत ख्यलय् प्रतिभावान, थुकी छितः गुलि तक गौरव दु धकाः नं न्ह्यसः न्यनादीगु दु। वय्कः अमेरिकाया सिकागोपाखें खः। छितः यक्व यक्व सुभाय् दु छिगु प्रश्नयात। जि ला जिगु परिवारय् दक्व चाहिँ नि कलाकारिता जूगु हे जितः तसकं तःधंगु गौरव ताय्काच्वना। आः छिं न्ह्यसः तइबलय् जिं धाये नं धुन, सरकारपाखें चाहिँ नि थ्व चाहिँ नि जिं छुं नं मान सम्मान जिं काये मखं। तर गुलि नं जितः मान सम्मान बिल, झी नेवाःतय्सं हे जितः बिल रे। हजुर। अथे आः जितः नं थ्व हे चाहिँ नि छिगु पति छिगु लस्ता म्याम, अथे बिन्दुना म्याम, वय्कःपिं नं कलाकार क्षेत्रय् जुयादी मला। दकसिबय् न्हापां वय्कःपिन्सं चाहिँ नि थःगु पति कलाकार क्षेत्रपाखें वय्कःपिन्सं म्हिता चाहिँ नि संकिपा नाप म्युजिक भिडियो नाप म्ये हाला वय्कःपिन्सं थःगु पति न्हापांगु आम्दानी थःगु परिश्रमया पति चाहिँ नि मू छितः बियादीबलय् व इलय् चाहिँ छितः गय् पति महसुस जुल? जि ला तसकं हे खुसी का। आः लस्ता धइम्ह ला जिगु झन तःधिकःम्ह म्ह्याय् जुल। व ला झन चिधंगु उमेरंनिसें हे वं म्ये हालाः त्याग, आः थ्व नेवाः ख्यलय् चिचाधंबलय् म्ये हालाः गोल्ड मेडल कयाः मखु ला, काल। उकिसं नं वइत ध्यबा नं वइत लःल्हात। व ध्यबा नं हयाः जितः जिगु ल्हातय् तःबलय् जि ला जिगु मिखां हे ख्वबि हाल। अले दक्व मस्तय्सं चाहिँ नि इमिगु चाहिँ नि पहिलोचोटिया पति कमाइ चाहिँ नि जिगु हे ल्हातय् तइब्यू खः। जि उकी तसकं तसकं जि लय्ताः मचाखचात खनाः। हजुर। अले आः लस्ता म्यामया म्ह्याय् हनेबहःम्ह लुमिला। हजुर। वय्कः नं थौंकन्हय् म्ये हालेगु क्षेत्रय् जुयादी मला, वय्कः नं नकतिनि नकतिनि खः मला। वय्कः नं तसकं हे आः चाहिँ नि छिथें यक्व हे थःत गर्व ताय्काच्वनादीगु दु जि। गर्व हे जू। आः वइत स्यनेमाःम्ह मखु, व थौं चाहिँ नि झी थौं हे झी हि हिनुले ब्वाँय् वनाच्वन धाःथें वइके नं चाहिँ नि जिमिगु चाहिँ नि हि चाहिँ नि ब्वाँय् वंगु चाहिँ नि जिं खनाच्वनागु दु का। तर वइत चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि स्यनेगु मरु, व थः हे चाहिँ नि हाले सः सय्काच्वंगु दु। हजुर। आः झी न्ह्यसः कायेगुपाखे वने, हिसिलिना शाक्य बज्राचार्यजु नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःयात न्ह्यसः तयेत इनाप याना। सुभाय् नितु, अले नगिना तता ज्वजलपा हानं छकः। ज्वजलपा, हिसिलिना जिगु केहेँ, तसकं यक्व यक्व यःम्ह केहेँ। वय् खः, जि चाहिँ थ्व नगिना तताया पति खँ न्यं न्यं, जि ला सिक्क फ्ल्यासब्याकय् वन हला। गुलि न्ह्यः, 35 दँ ति न्ह्यः मजुइ ला ला, गुलि ति न्ह्यः जुइ खला। यक्व यक्व न्ह्यः। अले चाहिँ नगिना तता चाहिँ सदाबहार का ला, न्ह्याबलें अथे हे च्वं ला। जिं ला भिंतुना व लसता ला थुपिं थुपिं धकाः नापलाःपिं जुल मखु ला। आः प्याः प्याः धकाः जिके नगिना तता अथे हे च्वं नि, सिक्क न्ह्यइपुसे च्वं खासय् जुइ ला, अले जितः नं लसता वल। अले नगिना तताया दु नि, यौवनया गाच्वः ब्वय्का धाःगु पति ला द्वारिकालाल दाइ, मदुम्ह द्वारिकालाल दाइ नाप म्ये जुल ला। अले मेगु चाहिँ थ्व छु हो, मेगु छगू नं दु नि थ्व छु। थ्व यौवनया? यौवनया ला व छपु जुल, अले मेगु छपु छु नकतिनि जक लुमंक का। मेगु छपु अबलय् हे ताकाइपति मखु ला व। थ्व सभागृहलय् खः ला, म्ये हिसि ख्यालः किसिलय् नं व लाइभ जू ला। हला। जू दु, अले जू दु, जू दु। उके नं लाइभ जू, अले न्हापा न्हापा दु नि, थ्व सुटिङ, थ्व स्टुडियोलय् ला खासय् मदु नि खला खासय्, अले मदु, व मदु। छेँय् खला नगेतापिं अन हे बिज्याना, अले व हे अन हे व इको, साउन्ड इको वइ धकाः चाहिँ सुकू दक्व अंगलय् तया खला, स्टुडियो खला। गय् टाइप खला, अले भचा, अले रिहर्सल याइबलय् जि छम्ह टुकुलुक्क धाय्क न्ह्यःने च्वंच्वनीगु। झीगु थःगु हे छेँ हला, राजधानी हला, गय् न्ह्यइपुसे च्वनी हला, उबलय्। यक्व हे लुमं हला व। एकदमै, व नं तसकं हे अति ल्वः ममनीपट्टि घटना खः, झीगु न्ह्यइपुसे च्वंपट्टि ला। तसकं हे न्ह्यइपुसे च्वं। ल्वः ममनी। जितः हे न्ह्यइपु ताः का, यक्व हे याये मसःम्ह, पार्टिसिपेट मजुइम्ह जूसां नं। अले झी निमन्त्रणा प्याखंलय् नं दु ला। निमन्त्रणा गीति नाटकय् चाहिँ जि नं छकूचा व भिक्षादानय् छकूचा यक्व च्वनागु का जि ला। व कान्छा बुद्ध दाइ व अले वया छय् एलिना नापं छकूचा सिनय् च्वनागु दु। अले अबलय् लाक गय् न्ह्यइपुसे च्वंगु ला जुइ हे जुल। अले थौंकन्हय् दुने जितः नगेना ततायात छु छगू न्ह्यसः तये मास्ति वः धाःसा, व न्हापायापट्टिगु सांगीतिक माहौल व थौंकन्हय् व ट्र्याकय् हालीगु माहौल दु नि। हजुर। हजुर। चाहिँ दुने उके छु फरक खना बिज्याना? यक्व हे फरक नि, आः न्हापा चाहिँ नि लाइभ हाली मखु ला, आः थौंकन्हय् न्ह्यागुं चाहिँ नि आः डिजिटल सिस्टम धाइ, हरेक चिज थौंकन्हय् चाहिँ नि दक्व हे मखु ला, आः ट्र्याक सिस्टम धाइ, आः थौंकन्हय् धायेगु खःसा सिक्क अःपु का न्हापा स्वयां। न्हापा ला यक्व थाकु नि। आः झी लाइभ हालीबलय् धइगु गय् जुइ धाःसा, छम्हेस्यां छगू बाजं जक टुक्रुक्क स्यंकल कि कट जुइ नि मखु ला। मजिल धाइ, अरे नेपालय् गुलिम्हसिं आः म्ये झीसं हाला। अले भति छम्हेस्यां छम्हे बाँसुरी जक ट्र्याक पूसां नं, उखे जक स्यंके, आ, मजिल, मजिल धकाः धाइ। अले च्याकः झिकः म्ये हालेबलय् ला सः हे सुनाच्वनी का। हाले तसकं थाकु। आः थौंकन्हय् ला गय् धाःसा, च्वय् लाइन, धुवा छकूचा हाल कि, व धुवा हानं लास्टय् वयाः चाहिँ नि हानं वया धुवा तःसां हे झीत कि अःपु का। उलि थौंकन्हय् चाहिँ नि अःपु सिस्टम जुल। न्हापा चाहिँ थाकुसां न्ह्यइपुसे च्वं। हजुर ला, न्ह्यइपु छगू पारिवारिक माहौलय् ला, अले दक्व सकलें नापलानाच्वनी, दक्वलें सकलें नापलानाच्वनी, गुलि न्ह्यइपुसे च्वं। आः ला सुं हे नापलाइ मखु नि, आः स्टुडियोलय् वंसां याकःचा च्वनाः म्ये हाल, व रेकर्डिङ याइम्ह थः छम्ह भित्र च्वनाः म्ये हाल, सिल का। अले क्वचाल का, मखु ला। आः अन जूसा के च्याम्ह झिम्ह मनूत दइतिनि, गिटार थाइम्ह छम्ह, हार्मोनियम थाइम्ह छम्ह, तबला थाइम्ह छम्ह, बाँसुरी पुइम्ह छम्ह, अय् यानाः म्ये हालेबलय् अन गय् न्ह्यइपु, गय् न्ह्यइपु का, खला। हजुर, खः। व झी चाहिँ परे न्ह्याबलें भ्वय् न्याः थें का ला झी ला। झी ला नेवाःतय् ला न्ह्याबलें भ्वय् मन्याय्कं ला ज्या जुइ। अले नासः पुजा धकाः नं याइ नि खला, व इलय् खला। गुलि गुलि का नासः पुजा याइ ला गुलि गुलि ला। मदन कृष्ण दाइपिं जुल, योगेश वैद्य दाइ जुल, प्रेमध्वज दाइ ला, रामप्रसाद मानन्धर दाइ खला। जितः ला दक्व हे लुमंका झल्ल हे ला, दक्व हे। छ मचाबलय् छ न्हिच्छि न्ह्यःने वयाः सुंक च्वं वइ, अले लुँया मनी नि खः कि मखु? यक्व हे लुमंका जितः, अले गय् लय्ताः व जि मखुसा न्हाचः व गुगल ट्रान्सलेसन प्रोग्राम सिधय्काः बिस्युं धकाः च्वना, ठ्याक्क स्वयां। नगेना तता ठ्याक्क नं गेस्ट हे खन जिं खला। यक्व यक्व सुभाय् दु का, छ जिगु लागि पियाच्वंगुलिं नि। हजुर, हजुर, हस्, हस्। यक्व यक्व सुभाय् दु का, जिं नं खँ ल्हाये खन सिक्क लसता वल का। अले थौंकन्हय् लसता भिन्तुना थन हे दु? लसता थन हे दु, भिन्तुना चाहिँ नि दिल्ली वनाच्वंगु दु। हजुर, ए, ए। हजुर, लसतायात नं न्यनागु दु धाइ बे, ज्याउले नि, हस्, हस्। हस्, का, सुभाय् का। सुभाय्। सुभाय् म्याम। अथे न्ह्यसः न्यने जुल, जितः न्यने मास्ति वः चाहिँ जि छिगु इन्टरभ्यू पाखें छगू चाहिँ जि न्यनेगु चाहिँ मला छि लोकम्ये, थीथी म्ये हालाच्वनादीगु दु मला। उकी लिसे लिसे छि भजन ख्यलय् नं दी धकाः धाःगु चाहिँ न्यना। थौंकन्हय् भजन म्ये हालाच्वनादीगु दु कि, एल्बम नं पिथनादीगु दु कि गथे? थौंकन्हय् जि भजन चाहिँ नि, आः थौंकन्हय् चाहिँ नि, आः उमेरं बिल धायेबलय् छु धायेबलय् स्वयम्भुइ चाहिँ न्हिं न्हिं थाहां वनाच्वनागु दु। अले अन स्वयम्भू ज्ञानमाला भजनय् वना, अले भजन न्यनेगु, अले भजन हालेगु, आः थौंकन्हय् चाहिँ नि अथे यानाच्वनागु दु। जितः एकदम चाहिँ नि भजन सिक्क न्यने यः, सिक्क हाले न्ह्याः। अच्छा। लिसे म्याम भजनया म्ये नं रेकर्ड यानादियो, एल्बम त पिथनेगु प्लान यानादियो दु कि मदु? न्हापा न्हापा ला जिं भजन चाहिँ नि रेकर्ड यानागु यक्व हे दु। जस्तै थ्व सिगलय् धर्मकीर्ति विहारय् नं उके नं झी सिडीत पिकाःबलय् अन नं यक्व म्येत हालागु दु, स्वयम्भू ज्ञानमाला भजनय् नं हालातयागु दु। झीगु चाहिँ थ्व रेकर्ड हे दु, रेकर्ड हे दु, मखु ला। आः अखुन्हु चाहिँ नि थ्व पाँचचरया म्ये चाहिँ नि छपु नं रेकर्ड याना, रेकर्ड याना, अनं लिपा चाहिँ आः दक्वसिबय् लेटेस्ट धायेमाल का जिगु, मखु ला। त्वःते मखु जिं धाःगु, व चाहिँ नि म्ये, व चाहिँ नि अखुन्हु तिनि रिलिज जू। हजुर, म्युजिक भिडियो ले मिला। हजुर, हजुर। व नं पहिलोचोटि हे का, खय्‌त ला जिं मेमे मनू स्वयागु खः, थुकिया लागि। जिं लसतां म्हिती धइगु चाहिँ जिं चाहिँ मतिइ हे मतया, मतिइ हे मतया, अले मेमेसित धइबलय् उखुन्हु दिनय् जितः सुटिङ यायेमाःगु टाइमय्, अले व गुम्ह मनू धइगु खः, वइ नं सुटिङलय् लात खनी, लाःबलय् चाहिँ जितः ला मनू हे मन्त। आः दक्व प्याक जुयाच्वन, आः जिगु नं चाहिँ नि दक्वसित धैर्य दुन कि आः रेकर्डिङ, मतलब, थ्व अछि सुटिङ यायेगु धकाः, प्रोग्राम तयार याये धुन, अले छु यायेगु धकाः रे, अले गन गन जिं लसता तयार का छं याये फु ला धयां ला, व नं सिक्क आश्चर्य चाल छु, फइ ला जिं धकाः ला। याना स्वले, छ टिकटकय् सिक्क माहिर जुयाच्वंगु दु, टिकटक तसकं याये सःम्ह जुनि, छं याइ थें च्वं धकाः धया। अले उके चाहिँ नि व एकदम तयु, तर वं चाहिँ नि, वं याःगु खनाः जि चाहिँ नि एकदम हे खुसी लगे जुल का, बांलाक यात। हजुर। हजुर, हजुर। अले नकतिनि छि टिकटक न्यत खँ न्ह्यथनादिल मला। थौंकन्हय् प्रायः मनूतय्‌सं टिकटक पाखें म्ये प्रचार याःगुनिसें कयाः थीथी ज्यात यानाच्वंगु दु मला। नापं आः थुकिपाखें झी पुलां पुलांपति म्ये नं टिकटक पाखें थौंकन्हय्‌पिं जेनेरेसनपिन्सं नं न्यने दइच्वंगु दु मला। थुकी चाहिँ छु विचारय् चाहिँ थ्व टिकटक पाखें चाहिँ गुलि तक दइ नि नेपाल भाषाया पति थ्व म्ये ख्यलय् थ्व संगीत ख्यलय् गुलि तक बांलाना वइच्वंगु दु, थुकी यानाः गुलि तक दइ नि प्रमोसन जुया वइच्वंगु दु, छिं ताय्‌कादिया? आः थुके ला, थ्व टिकटक धइगु चिज चाहिँ नि गय् धाःसा, आः मसःपिं मनूतय्‌सं नं थुइत चाहिँ नि थ्व प्र्याक्टिसया लागि नं ठीक हे दु, मखु ला, बां लानाच्वंगु दु। आः गुबलें गुबलें मयाःपिन्सं नं यानाच्वन। यायां यायां दक्व भारा सिलबलय् भारा सफा जू थें ला खः रे ला। गुलि माजय् जुल, उलि हे बांलाइ धाःथें। यानाः चाहिँ यक्व मनूत चाहिँ कलाकारिताय् चाहिँ नि न्ह्याः वःगु चाहिँ जिं खनाच्वनागु दु। थ्व चाहिँ नि बांलाः धाःसा, आः गुम्ह गुम्ह मनूतय्‌सं लाला थें नं याइ, लाकु पाकु नं यानाच्वंगु दु, मखु ला। तर चाहिँ झीगु नेवाः ख्यलय् च्वंगु म्येत ला उलिमछि म्येत टिकटक दय्‌काः प्रचार प्रसारय् नं वइच्वन, न्ह्याइपुसे नं च्वंच्वन, स्वयेबलय् आनन्द वः, टाइम पास वः। हजुर, हजुर। ओके, आः झी थौंया थ्व ज्याझ्वःया अन्त्यय् थ्यने धुंकूगु दु। अन्त्यय् थौं थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं नाप छितः कैयौं वर्षनिसें छितः फलो यानाच्वनादीपिं नाप आः दइ नि थौंकन्हय् न्हून्हूपिं थ्व संगीतनिसें कयाः एक्टिङ क्षेत्रय् वयाच्वनादीपिं नाप आः थःत इन्ट्रेस्ट तयाः नं दइ नि छुं छुं कारणवश वये मफुपिं, तर इन्ट्रेस्ट दुपिं वय्‌कःया निंतिं, वय्‌कःपिनि निंतिं चाहिँ छिगुपाखें छु मेसेज बियादी? जिगु थ्व प्रोग्राम चाहिँ नि WDB यात चाहिँ नि जिगु दुनुगलंनिसें चाहिँ नि सुभाय् बियाच्वना। अले उकेसनं के मय्‌जु छितः झन् यक्व यक्व छि नाप थौं चाहिँ नि नापलाये खनाः जि सिक्क लय्‌ताः। अले थ्व चाहिँ नि कार्यक्रम स्वयादीपिं सकलसित जिगु दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना। थ्व प्रोग्रामय् स्वये खंपिं, स्वये मखंपिं दक्वस्यां चाहिँ नि जितः चाहिँ नि माया यानादीगु निंतिं चाहिँ नि जि चाहिँ नि तसकं चाहिँ नि गर्वान्वित जुयाच्वना। हजुर। थौं थ्व ज्याझ्वलय् झायादिल, छितः नं यक्व यक्व सुभाय्, छिगु अमूल्य ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अथे आः झी हानं अफलाइन हानं झी खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ, उकिया निंतिं आः धाःसा झी थौं थ्व ज्याझ्वःपाखें बाइ बाइ। हस्, यक्व यक्व, यक्व यक्व सुभाय्, भिंबहनी का। भिंबहनी का। हजुर, थौं थ्व ज्याझ्वःस झीसं अतिक हे हनेबहःम्ह, अतिक हे नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह नगिना जोशी हनेबहःम्ह मय्‌जु नगिना जोशीजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा, अथे हे कन्हय्‌या ज्याझ्वःस अटिजम केयर नेपालया अध्यक्ष डाक्टर सुनिता मलेखु अमात्यजु नाप खँल्हाबल्हा याःगु जुइ धाःसा, थौंया थ्व ज्याझ्वः लाइभ लिसें लिसें जुमपाखें नापं फेसबुकपाखें स्वयाच्वनादीपिं सकलसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वसें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्। बाइ। जि एकैछिन अफलाइन खँ ल्हाये जक तयातयागु। ज्यू। हजुर, जि लाइभ जुयाच्वना। बन्द यानाबी? हजुर? बन्द यानाबी? हजुर म्याम, एकैछिन नि।